दुल्हन लेके आए में जहिया तोहरा दुआरी मुड़िया चढ़ा दे माई उठा के कटारी बड़का भारी प्रण लड़कवा कलश कलश की हेमाई जहिया ये लड़किया से हमार बिया हो जाई आ जहिया डोली सजा के लड़किया के दुल्हन बना के लेके आए तो हे माई ई तरह से वादा हमार रहता काजी कि डोली सजा के जहिया आए दुआरी मुड़िया चढ़ा दे माई उठा के कटारी सुनाए माई हो और जी सुनाए माई हो ये बार बार काजी लइकवा कलश के माई तारा चरण में विनती बार बार बा कि अर्जी करी ने माई हो विनती बार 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 पूजा कर दो पूरा कई दो ये मन के जी हमारे प्रेम से बोली सच्चे दरबार की जय। माई के कृपा भइल कुछ दिन के बाद वही लड़किया से ये राजा के लड़कवा के शादी हो जाता काजी तो दुल्हन बन के चलली सुहागन सज धज के चलल जब डोली आ बीच जंगल में जब आईली बहुरिया राजा के लड़का देखले नजरिया के खोली सुहागन बन के दुल्हन जब डोली में बैठ के आ यही राजा के लड़का के साथे जब विदाई करा के जब राजा के लड़का चलने आ बीच जंगल में जब आइल डोली बाबू नागेंद्र हाजी तो देखी कितना प्रेम भाव के बात बा वही मंदिरवा से होकर के लड़किया के डोली निकलल आ मंदिरवा से कुछ दूर जब आगे गई तो माई अपना मन में सोचली कि लड़का राजा के हमरा लगे प्रण कइले के बा कि हे माई ये लड़की से हमार बिया हो जाई तो अपन गर्दन तहरा के चढ़ा दे आज देखो तनी कि लड़की के बिया हो गई लड़का दुल्हन बना के आइल हमरा मंदिर से आगे हिल गई लगता भुला गई ई बात भुला गई माई याद करौली लड़कवा के आज जब ऐसन घाटा गरजल बाबूरी घाटा गरजल बिजली चमकल बरसे लागल पानी आ माई के भेंट चढ़ौलस ना लड़का होखे लागल नादानी मन में अपना सोचली मैया बढ़े लागल परेशानी काजी मन में अपना माई सोचली परेशानी बढ़ गई लड़कवा कुछ दूर आगे गई आंधी बरखा जब आइल आ कहार लो डोली मंदिरवे के सामने रख के कहीं कहीं लुका गई हवा जब कस के बहल तो डोली में के जौन उहार बा तौन हट गई आ नई नवेली दुल्हन वो डोली में बैठल रहली आ लड़का दुल्हा के नजर आ दुल्हन के नजर जब एक में मिलल तले लड़का के नजर पड़ल कलश की दादाई तो वह लड़की है जो माई के मंदिर में हम कहले बानी कि एकरा से बियाह होई तो अपन गर्दन चढ़ा दे आज बड़ा असंभव के बात हो गई लेकिन लड़का बा यह पीछे लौटल बा आ माई के शरण में गइल कहल बा कि हे माँ जौन कहले बानी तो आज पूरा करके दे दे
लड़का देखी कौना भाव में जाके माई से कहता डोली है बन के भीतर बा बरखा बरखता डोली के कहार लो अलगे बा लेकिन बाबू रे ये वहार से लड़की के चेहरा लौकता आ लड़का पहचान के ये मंदिर में पहुंचल आ जाके माई जगत जननी से कहता कि हे माँ कि जय हो बाघा वाली माई जय हो शेरा वाली माई आ गई नि दुल्हन आपन हे माँ ई मत जुनिया की तहर बेटा से ही बात भुला गइल बा वादा जौन कइले बनी तो हमरा याद बा कि आ गई नि दुल्हन आपन अरे साथे अपना लेके जवन कहले पानी पूरा करे में देके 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 कहले रहनी माई जवन याद बाटे बादा जिंदगी निभाए हम तोहरे संग सादा कहले रहनी माई जवन याद बाटे बादा वादा निभाए माई आज हम सादा नैया तू पार करेलू नैया के पार करेलू माई तू खेले जवन कहले बानी पूरा करे में देके जवन कहले बानी पूरा करे में देके जवन कहले बानी पूरा करे में देके आगे लड़िकवा माई के मंदिर में कहता कि हे माई
हाँ जी तहरा शरण में केहू दूधबो चढ़ावेला शरणन में आके केहू फूलबो चढ़ावेला तहरा चरण में केहू दूधबो चढ़ावेला शरणन में आके केहू फूलबो चढ़ावेला विनती करेला माई शरणिया में लेके जवन कहले बानी पूरा करे के जवन कहले बानी पूरा करे के जवन कहले बानी पूरा वाह दिल उहे हो जौना में कुछ दर्द होला अपना वादा पर अटल जे रहेला असल में उहे मर्द होला आ ताली एक हाथे ना बजेला दोनों हाथे बजौला के फर्ज होला लड़का मंदिर में समाइल आई है अपना कमर से तलवार निकलस आ कलश की हे माई जौन कहले बानी की गर्दन चढ़ा दे में लड़की से बियाह होई तो चलो माई तू अपन वादा पूरा कलियो यही लड़की से बियाह करा देलू तो आज माई गर्दन चढ़ा दे तो तलवार हाथ में उठौलस लड़का गर्दन काट के चढ़ा दिहलस माई के समक्ष जवन कैले रहे वो वादा अपन वादा निभा दिहलस लड़का अपन वादा निभौलस माई के पावन चरण में मंदिर में अपन गर्दन काट के चढ़ा दिलस धीरे धीरे कुछ समय बीत गईल 2 घंटा जब बीत गईल एने कहार लो जो होता कि ज्यादा दुल्हा राजा मंदिर में गईले बरखा भी छूट गईल आंधी भी छूट गईल अभी तक ले दुल्हा राजा ना वापस अइले जो होते आज ना आज से चले लगी कोनो नई नवेली दुल्हन जाली है तो उनका साथे को लड़का भाई चाहे भतीजा जाला वो दुल्हनिया के साथे ओकर एगो भाई गई रहे कहता कि अभी तक ले जीजा जी वापस ना आईली यह लड़का इंतजार करता अपना जीजा जी के आज जोहत ये मंदिर में जाता आ मंदिर में जब गई तो देखो तक कि जीजा जी के माथा कटल बा लड़का जब देखलस कि मंदिर में हमरा जीजा जी के गर्दन कटा गई अपना मन में सोचता कि सही कहे जाके लेकिन माने वाला ना बात बा अपना मन में नागेंद्र बाबू विचार कैलस कि अगर जाके दीदी से कहार लो से कहतन कि हमरा जीजा जी के मुड़ी कटा गई तो केहू विश्वास ना करी कहे से कि पत्थर के मूर्ति हो आ पत्थर के मूर्ति कहियो गर्दन ना काटे लड़का अपना मन में सोचस कि शादी में हम विरोधी बनल बनी हाजी सारा अपजस हमरा पर आई ऐसे अच्छा बा कि अब हम जिंदा वापस ना जाए माई से कहता कि हे माई एगो गर्दन तू ले लेलू है दूसर का गर्दन ले लो अभी तक ले हमार बहन जौन बिया अपना ससुरा के सुख ना जन लो हे माँ अच्छा ना कैलू लड़का ये रो के माई से लागल कहे कि हे माई कि सही कहब लेकिन ई माने वाला न बात बा आ कही हमार दीदी की जी जाके मारे में तोहरे हाथ बा लड़का अपना मन में सोचता कि जाके सही बात कहम लेकिन हमारा दीदी के विश्वास ना हुई कही कि नाते ही अपना जीजा जी के पद कैले बड़ी का जी अजी सही कहम लेकिन माने वाला ना बात बा आ कह दी हमार दीदी की ना मारे में तोरे हाथ बा बबुआ रे तो एक के चलते देख ली एक जाने के काल भई
एक के वादा एक जाने के देखी अब काल भई आ दुल्हा के जैसन अब साला के भी हाल साला के भी हाल भई अब तलवार ये साला ओकर उठौले बा हाजी आ कलश की हे माई जेतरे एगो गर्दन तू स्वीकार कैलू हमरो गर्दन स्वीकार कलो यह तलवार उठा के आ अपन गर्दन काट के यह चढ़ा देले बा काजी हाजी ओकरा बाद लड़की जन दुल्हन बिया डोली में बैठल बैठल इंतजार करते करते 2 घंटा बीत गईल लड़किया सोचलस कि पति देव गईले उहो वापस ना आइले हमार भाई गईल जो है खतरा उहो ना आइल अपना मन में सोचतिया कि पति देव ना वापस आइले भाई भी जब ना लौटल आ काफी देर जब हो गई तो दुल्हन डोली से बाहर निकलल लड़कियां सोच समझ के नई नवेली दुल्हनिया वो मंदिरवा से बाबूरी अपना डोलिया से बाहर निकलतिया आ कहतिया कि चलो माई के मंदिर में देखी कि दोनों जने क्या करता लो काजी हाजी यह मंदिर के तरफ आगे जब निकलल तो देखतिया कि माई के ध्वजा लहराता लड़की कहतिया कि हे माई बड़ा सुंदर बात बा रात हमरा मांग में सिंदूर लागल आज हे माई अपना पति के साथे साथे हे माई तहार आज दर्शन करे चलत या लड़की लेकिन कभी लिखनी कि सरिया या चरिया अरे डाल के पियरिया मंदिर में दुल्हन जब चलल पियरी सारी जन बिया होती रहे लड़की पहनले रहे अपना माथा पर धैले बिया यह चलती अपना पति देव के अपना भाई के जो है कि सरिया या चरिया डाल के पियरिया सरिया या चरिया डाल के पियरिया सरिया या चरिया डाल के पियरिया मंदिर में दुल्हन जब चलल जब भीतर तो नजर बाबरल हे माई जब मंदिर में गईल आ देखो दिया कि भाई के भी गर्दन कटा गईल बा पति देव के भी गर्दन कटा गईल बा लड़की झुक के माई के चरण पकड़लस मूर्ति के कहतिया जोड़लू तुरलू नाता ई कैसे देखल जाता जोड़लू तुरलू कैसे देखल जाता जोड़लू तुरलू नाता ई कैसे देखल जाता बेटा के बलि लेके खुश भैलू हो माता बेटा के बलि लेके खुश भैलू हो माता लड़की माई दुर्गा से कहती है कि हे माई तोहरे ही रिश्ता जुड़ल हो तोहरे मंदिर से हमरा प्यार के शुरुआत भइल आज शादी तक ले आइल मांग में सिंदूर भी डलवा देलू आज हे माई कौन ऐसा कसूर बोल कि हमरा पति के रात सिंदूर ही हमरा मांग में डलने आज तहरा दरबार पर हे माई इनके गर्दन कटा गई कि जोड़लू तुरलू नाता ई कैसे देखल जाता बेटा के बलि लेके खुश भैलू हो माता बेटा के बलि लेके खुश भैलू
कवन बा हमसे, गलती कवन बा हमसे, माथा रूठल। लड़की कहती है कि हे माई कि गलती कवन बा हमसे, गलती कवन बा हमसे, बारू रुसल। गई जब भीतरा नजरबा पड़ल, से दर पे तोहरा केहुता के ना आई, से दर पे तोहरा केहुता के ना। लड़िकवा के कटला के बाद यह दुल्हनिया कहती है कि तू ही माइयों के माई हो, तू पुतों के माई हो। ऐसा तहार हाल रही तो हे माई तारा के लोग कही कि माटी के मूर्ति हो, वो माटी के मूर्ति में कोनो शक्ति नहीं के बिने से तारा दरवाजा पर केहू नहीं। तू ही पुतबो के माई, तू माइयों के माई, करके तोहरा बिहने से केहुता के ना आई, बिहने से केहुता के ना। भीतरा तो नजरबा पड़ल, चलिए प्रसंग के आखिरी गीत। लड़की जब भीतर गई, माई के सामना जब मंदिर में देखलस कि दोनों जने के गर्दन कटा गई, लड़की माई के चरण पर गिर गई। कहती है कि हे माई अब हम जी के का करे, अगर जे नैहर वापस लौट के जाता नहीं तो नैहर के लोग हमरा से कही कि दादा कैसन कुलक्षण बिया के अभी ससुरा ना पहुंचल तले पति के खा गई। ससुरा अगर जाता नहीं हे माँ तो लोग कहे कि अभी कोहबर भी ना भई तले रास्ते में अपना पति परमेश्वर के खा गई। ऐसे हे माई आज तक हम कहीं जाए वाला नहीं खी, ऐसे माई विचार करो। यह लड़की का कहलो कि तरवान निकलस, कहती है कि हे माई जब 2 गो बलि ले लेलू, एगो औरी बलि तू ले लो, अब तहरा दरबार से हम खाली ना जाए। तलवार खींच के जैसे अपन गर्दन काटे के लड़की चाहतिया, तले माई मंदिर से प्रकट हो गई। लागल मंदिर के पूरा मंदिर डोले, अब पत्थर के मूर्ति में से यह माई निकलली और कहली कि हे बेटी, तो कहली माई सुन रे बेटी, वो मंदिर में पत्थर के मूर्ति से यह माई प्रकट भैली। कहतारी की कहली माई सुन रे बेटी, नैना से आंसू पोछला आ दुनु जाने के गर्दन उठा के रे बेटी, दुनु जाने के गर्दन में ले जाके जोड़ दो,
दुर्गा माई प्रकट भली कली की बेटी एगो काम करो, 3 गो जीव हमरा लेवे के सामर्थ नहीं खे। एगो चढ़ावा हमरा भाखर, एगो चढ़ावा मिल गई, साथे साथे है 3-3 गो जीव हमरा लगे सामर्थ नहीं खे। बेटी एगो काम करो, दोनों जाने के जौन गर्दन कटाइल बा, ई गर्दनबा उठा के रे बेटी ले जाके दोनों जाने के गर्दन में जोड़ दे, तहार पति और तहार भाई दोनों जिंदा हो जाइए। तुम्हारे खुशी के पागल भैली, हर बात समझना आइल बा, हड़बड़ में देखी गड़बड़ हो गइल बाटे, उल्टा मुड़ी अब जोड़ाइल बा। हड़बड़ में देखी गड़बड़ हो जाता, लड़कियां टपाक दे गई, आ भाई के मुड़िया जो रह लिया के उठा के अपना पति के देहिया में जोड़ देतिया। अब पति देव के जौन मुड़ी रहे बाबू रे जी, आ भाई के जौन मुड़ी रहे उ ले जाके अपना पति में जोड़ देहलस, आ पति के जौन मुड़ी कटाई रहे उ ले जाके अपना भाई में जोड़ देलस। अब दोनों जाने के माई अली वो मस्तु कह के जिंदा कर देली, आ जब जिंदा होके राम राम कह के जब खड़ी आई लो, लड़की जब देखतिया कहतिया कि दादा ई तो गर्दन बदला गई। अब लड़की लागल रो रो के माई से कहे कि हे माँ कि उल्टा हो गई ले बदनिया हो राम, अरे राम हो राम। लड़की रो रो के कलश की हे माई जिंदा तो कलू, लेकिन देखो है मुड़ी बदला गई। ऐसन जिंदगिया हम जी के का करब, उल्टा हो गई कहनिया हो राम। लड़की रोतिया कहतिया भाई के मुड़िया देह में पति सिर भाई के बदनिया हो रहा। भाई के मुड़िया घर में पति लड़की दुर्गा माई से कहली कि हे माँ भाई के मुड़िया देह में पति सिर भाई के बदनिया हो रहा। भाई के मुड़िया घर में लड़की रो रो के लगल कहे कि हे माई अब हमरा पति के हमरा भाई के गर्दन बदला गइल बा, बतावे स्त्री पुरुष के नाता कैसे रही। ऐसे अच्छा माई निमन बा महुवत हे कहो
ऐसे अच्छा भाई निके बमुवत उल्टा हो गई ले कहनिया हो रहा दीपक भैया लड़कियां रो रो के माई से कहती है कि हे माई अब बताओ जब दोनों जाने के गर्दन बदला गई दे हुए बा स्त्री पुरुष के फिर कैसे नाता रही वो जमाई दुर्गा प्रकट भइल भैया कह तरीके रे बेटी ये विधि के विधान लो समय से पहले भाग से ज्यादा केहू के ना कुछ होला एगो काम करो भैया सुजीत भैया लड़किया इतना बात करस तो दुर्गा माई कहतर कि सुनो बेटी यह लिखल रहो अबे जन्म में तहनी के मुलाकात ना हुई देखो तहनी के का बनाओ तनी पति देव के मोरवा बनवली दुल्हन के बनवली हो मोरनिया हो भाई के पति के देखी गर्दन बदला गई माई दुर्गा अली कहली कि बेटी देखो बे जन्म में तहनी के मुलाकात ना हुई तारा पति देव के हम मोर बना देतनी आ तारा के मोरिन दुल्हनिया कलश की हे माई हर स्त्री के कामना होला ललसा होला कि ओकरा देह से कुछ बच्चा जन्मे अब बताओ हमारे नारी के जीवन व्यर्थ होता माई आशीर्वाद दिली कि ठीक बजा मुड़ी बदला गई ऐसे तहनी के दोनों जन्म में कहियो संभोग ना हुई ऐसे तहनी के बाल बच्चा परिवार बढ़ी जोग से भोग से ना बढ़ी माई आशीर्वाद दिली आ मुड़िया जन बदलाई रहे कहतरी कि पति देव के मोरवा बनवली दुल्हन के बनवली हो मोरनिया हो तो भाई के बनवली उनका हरे करी का बदलवा सत्यनारायण सिंह जी लिखनी हो को हनिया हेरा सरिया पियरिया डाल के अचरिया सरिया पियरिया डाल के अचरिया मंदिर में दुल्ही चलल भीतर तो प्रेम से बोल दी सच्चे दरबार की ये तेरे मस्तक बदलैला के साथे साथे मोर मोरनी के उत्पत्ति भइल मोरनी पूछली कि हे माई
हमनी के बाल बच्चा के कैसे प्रजनन क्रिया बढ़ी। आहा। माई आशीर्वाद दिली कि जा सावन के महीना में तार भाई बादर बन के घना घोर घटा जब बरसी है उबरा मोर मोरनी प्रेम में विरह में पागल होके दोनों जने नाची लो। मोर के काम मली छलकी आ मोरिन अपना मुख के द्वारा ओकरा के अंदर ग्रहण करी है। ऐसे मोर के गर्भ मोरिन के गर्भ रही अब वो तरह तहरी के परिवार चली। प्रेम से बोली सच्चे दरबार की जय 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 श्री श्री